सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जापान में कहलका कि परमाणु हथियार के प्रयोग उनकरा कबूल न हे। कर्नाटक में आज लेतन सीतारमैया मुख्यमंत्री पद के शपथ। ई शपथ ग्रहण समारोह में देश भर के विपक्षी नेता एक मंच पर जुटतन। दू हजरीवा नोट पहले बाजार से खत्म होयल, अब 30 सितंबर के बाद एकरा एकदम से बंद कर देवल जाए। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार एगो सभा में अपना के मुख्यमंत्री न प्रधानमंत्री के रूप में संबोधित कैलन। वो कहलन कि प्रधानमंत्री के प्रधान सचिव दीपक। पटना के हनुमान मंदिर के आय रोजाना 10 लाख रुपया है। हनुमान मंदिर के नाम से 125 एकड़ से बेसी जमीन भी है। ज्ञान वापी स्थित शिवलिंग के कार्बन डेटिंग पर सुप्रीम कोर्ट लगैलक अस्थायी रोक। सुप्रीम कोर्ट आनंद मोहन के समय से पहले रिहाई पर सरकार से मांगल है वास्तविक रिपोर्ट। हरियाणा में तोंद वाला पुलिस सभे के हटावल जाए। बीएसएफ पाकिस्तानी सीमा पर 2 गो ड्रोन के मार गिरौलक, ओकरा 2 किलो ड्रग भी बरामद होयल। जापान में राष्ट्रपिता महात्मा गांधी के प्रतिमा के अनावरण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कैलका। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान के हिंसा मामला में भी भेटायल बेल। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जापान में यूक्रेनी राष्ट्रपति जेलेंस्की से कर सकहत मुलाकात। हंगरी में शिक्षक और छात्र सड़क पर प्रदर्शन कर रहलन है। गाजा में रिवेंज ऑफ फ्री के आयोजन कैल गेल। गया समाहरणालय में डीएम डॉक्टर त्यागराजन सुनलन जनता दरबार में जनता के समस्या। बर्थडे गोली कांड के अभियुक्त सलेमपुर में पुलिस के देखते पिछलका दरवाजा से 9-2-11 हो गेलक। गुरुआ के मंडा से लूटपाट करे वाला 5 गो लुटेरा के पुलिस आखिरकार कैलक गिरफ्तार। कुछ आव के गिरफ्तारी लेल कल जा रहा है छापामारी। अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में राजस्थान रॉयल पंजाब किंग्स के 4 विकेट से हरा दिलक। ओजस और ज्योति लगा रहलन है तीर से सही निशाना। दोनों के विश्व कप में पदक हो गया पक्का। इटालियन ओपन में मेदवादेव सेमीफाइनल में जगह बना लेलन। सचिन पायलट कहलका कि पहलवान सभे के मांग है जायज, निष्पक्ष होवे के चाहिए जांच। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।